तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल हिट मैटर, बिल्कुल नया कंपोजिशन होली सॉन्ग। उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे पहले रउआ सबसे कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी और नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, तो अगर हमारा चैनल पे आ गए बानी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। एक और बात कह भैया रउआ सबसे कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे या भोजपुरी होखे, लव सॉन्ग होखे या ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, बेवफाई सॉन्ग होखे या विवाह गीत होखे या निर्गुण होखे या पूर्वी होखे, हर एक प्रकार के सॉन्ग रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर हमारे चैनल से मिली। तो चलिए देखिए आज की मैटर का बा, कैसे गावक बा, का धुन बा, का एकर लय बा, रउआ सबके गा के हम समझावत हैं। इससे पहले शब्द पर ध्यान दी, शब्द देखी कितना बढ़िया बा, शब्द एकर का बा, पहले शब्द पर ध्यान दी, शब्द देख ली, ओकरा बाद से रउआ गाना के बतावत कैसे गावक बा, का एकर लय बा, का एकर धुन बा। देखिए शब्द का बा कि सुबह में फ़ोन हमर कैले रहवी प्यारी, कहली है कि जान रखिए फुल तैयारी, हमर जान होलिये में आवत देख बाड़ी, हमर जान होलिये में मिले आवत तारी। तो देखिए कि गावे के कैसे बा, कोना लय से गावक बा, कोना धुन से गावक बा, तो वह सबके गा के बताओ तनी। कि सुबह में फ़ोन हमरे कैले रहवी प्यारी, कहली ह कि जान रखी ह फुल तैयारी। कि सुबह में फ़ोन हमरे कैले रहवी प्यारी, कहली ह कि जान रखी ह फुल तैयारी, हमरे जान होलिये में आवत देख बाड़ी, हमरे जान होलिये में मिले आवतारी। एक बार और मुखड़ा सुन ली कितने से गावक बैके। कि सुबह में फ़ोन हमरे कैले रहवी प्यारी, कहली ह कि जान रखी ह फुल तैयारी, हमरे जान होलिये में आवत देख बाड़ी, हमरे जान होलिये में मिले आवतारी। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आई। अगर गाना के फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, वह के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। ऐसे पहले रउआ सबसे कहब भैया कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना हई, रउआ सबन के खाली समझा सकिले, बता सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते हैं रउआ सबसे। अगर रउआ सबके म्यूजिक भी बनवाओ के बाद तो हमारा पास कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रउआ के बिल्कुल उचित चार्ज में बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिले रउआ सबके। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।